और एकर बाद एक गुरुजी विजय कुमार जी टंडन, ग्राम सिकोसा ला मैं आमंत्रित करहूँ। बढ़िया गुरुजी हे। मैं एक ठन स्वास्थ्य के ऊपर किताब लिखत हूँ, योग से संबंधित। तो एक बढ़िया मंत्र दिस ओहा, भोजन आधा पेट कर, दुगुना पानी पी। भोजन आधा पेट कर, दुगुना पानी पी, त्रिगुण श्रम और चौगुना हंसी। वर्ष 125 जी, वर्ष 125 जी। तो आज हंसी के तो महफिल लगे हे। और देख, यदि आप मन ह दुरिहा में बैठते हो, तो ये आनंद ना आपो ला आतिस, ना हमू ला आतिस। और हम मन ह जब तक सामने में कोई आदमी ताली नहीं बजाही, और तो दूसरा नहीं बजाही, नहीं बजाही, आयोजक के ठेका हे, तेकर सेती मैं कहूँ ते आयोजक ह कम से कम, हाँ। लेकिन आज महेश भाई अतिक चिंतित लगत हे, ओकर हाथ से ताली तक नहीं बजत हे। पता नहीं, थोड़ा से रोज व्यापार व्यवसाय होत रथे जी, यहाँ तो थोड़ा से फ्रेश रहना दादा, है ना, बढ़िया जोरदार रहा जी। कोई गम नहीं, अरे माता के दरबार में बैठे हन जी, और सब लोग हंसी खुशी। हमर कवि मन के बहुत कमजोरी हे, जब तक सामने वाले थोड़ा प्रेफरेंस नहीं देना, नर्वस लगथे, अच्छा नहीं बोलत हन का, हमर प्रस्तुति बने नहीं हे का, तो जितना डहक के आप मन ताली बजाहू, कुछ न कुछ कसरत कवायद हो जाए तो कोई बात बने, आपस की दूरियों में रियायत हो जाए तो कोई बात बने। बड़ी दूर से चल के आए हैं तेरी दीदार को, आपकी नजरें इनायत हो जाए तो कोई बात बने, इनायत हो जाए तो कोई बात बने। तो स्वास्थ्य के चर्चा होइस तो चार लाइन एक कवि के मैं आप ला सुनात हूँ। ऐ नादानो, सेहत याद रखो यह उसूल, ऐ नादानो, सेहत याद रखो यह उसूल, रात को रोज टहलो खाने के बाद। पेट के मोटर में खाने की सवारी कम भरो, पेट के मोटर में खाने की सवारी कम भरो, फेल हो जाएगी ओवरलोड हो जाने के बाद। चाट, चटनी, मिर्च, मसाले जो उड़ाते हैं बहुत, उनकी आंत ठीक होती है दही खाने के बाद। और सेहत और निरोगता चाहने वालों सुनो, सोना गलत है आपका सूरज निकलने के बाद। तो ये तो बात होइस। अउ भैया गुरुजी हे, तो अभी हमन कोरोना काल ला भोगे हन बहुत ज्यादा, है ना, कोरोना काल ला ले दे के उभरे हन। उही समय के बात ए, एक दिन एकर यहाँ घर वाली जब खाना बनाइस, तो मन नहीं रिहिस होही, थोड़ा से कमजोर बना पड़िस, बने अच्छा नहीं रिहिस, टेस्ट नहीं रिहिस खाना में। तब ये खात खात बोल पड़िस, "स्वाद नहीं आत हे," कहिके, "स्वाद नहीं आत हे," कहिस। वो मास्टरिन ह तुरंत अस्पताल ला फोन कर दिस, "हमर यहाँ मास्टर ला स्वाद नहीं आत हे," कहिके। अस्पताल वाले आ गे, गुरुजी ले गे। अब गुरुजी ह गुरुजी होथे, गुरुजी सन कोई सक सकथे का? अब अस्पताल वाले मन पूछिस, "बताओ किसके किसके संपर्क में आए हो?" ये गुरुजी हा पूरा ससुराल वाले के नाम बता दिस। वाह, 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 बढ़िया, बढ़िया। बहुत बहुत अच्छा सुनत हो आप मन। अउ बढ़िया, बढ़िया। एला मोला थोड़ा सा निकाले पड़थे। ए पावन भुइयां गुंडरदेही ग्राम ला मैं नगर पंचायत ला प्रणाम करत हंव, आप सबो ला प्रणाम करत हंव। अउ इहाँ के मिट्टी में हम जन्मे हन, पड़ोसी गांव के रहोइया हरंव, सिकोसा के। चार पंक्ति के साथ आप ला जोड़त हंव गुंडरदेही के बारे में। गुंडरदेही शहर के छत्तीसगढ़ म नाम हे। वाह, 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 क्या बात। भैया, आप मन यकीन नहीं करहू, आप मन बर झूठ हे, मोर बर सही हे। मैं अंबिकापुर गे रहेंव, सामरी पाट। मोला पूछिस, "कहाँ ले आ हस?" मैं बोलेंव, "सिकोसा गांव से आ हंव।" सिकोसा गांव कोन जगह होथे? ए बालोद जिला। बालोद जिला ये कहाँ होथे? तो एकदम आप ला सत्य बात बतात हंव, मैं कहेंव, मोर गांव के पास ना गुंडरदेही नामक शहर हे। तुरंत जान डरिस, ओ 52 गांव वाले गांव बोलत हे ना, राजा वाले। तो ऐसे गुंडरदेही गांव में आन, आज गुंडरदेही प्रणाम करत हंव अउ गुंडरदेही भुइयां से आप ला जोड़त हंव। वाह भाई। गुंडरदेही शहर के छत्तीसगढ़ म नाम हे। हाँ। ए भुइयां ला मोर संगी सौ सौ प्रणाम हे। हाँ, ए भुइयां ला मोर संगी सौ सौ परनाम हे। गुंडरदेही राजा महाराजा के नगर, ये दिलवालों की बस्ती है। अउ चंडी माई के धाम हे। त मैं कहाथंव, ये भुइयां ला मोर संगी सौ सौ परनाम हे। चंडी दाई के पइयां मा, चंडी दाई के पइयां मा बसे ये धाम हे। वाह, वाह। अउ ये भुइयां ला मोर संगी सौ सौ परनाम हे। क्या बात, ये क्या बात। भुइयां ला मोर संगी सौ सौ परनाम हे। वाह, वाह। अउ अइसन जब गुंडरदेही भुइयां मिलथे, अउ महूं गांव के आदमी हंव, त चार पंक्ति लिखे हंव, वो पंक्ति आप ला सुनात हंव। स्वागत। बहुत याद आथे। मेरा नाता मेरे गांव से बेहद ही करीबी है। क्या बात, क्या बात। गुंडरदेही वालों, ताली बजाने के लिए तैयार रहना, वाह भाई। क्योंकि हम इसी मिट्टी में जन्मे हैं। बहुत खूब। मेरा नाता मेरे गांव से बेहद ही करीबी है, इसी मिट्टी में जन्मे हम, हमारी खुशनसीबी है। इसी मिट्टी में जन्मे हम, हमारी खुशनसीबी है। बहुत बढ़िया। साथी यहाँ सुख दुख के अगल बगल के पड़ोसी है। वाह। हमला वो गांव याद आथे, जब माता मन हा आगी मांगे ल जाय, बइठे ल जाय, एक दूसरा के सुख दुख में काम आय। भले आज के पड़ोसी मन भारत अउ पाकिस्तान जइसे हो गे, बात बात में लड़ाई झगड़ा होथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ में अभी वो नौबत नइ आय हे। आज भी संस्कार अउ सहयोग अउ समन्वय जिंदा हे। तब मैं कहाथंव, साथी यहाँ सुख दुख के अगल बगल के पड़ोसी है, कोई चाचा, कोई मामा, कोई बुआ के मौसी है। ये मेरे गांव की यारो बड़ी एक कामयाबी है। वाह। इसी मिट्टी में जन्मे हम, हमारी खुशनसीबी है। मोर साथी मन ला आह्वान करत हंव, चार पंक्ति लिखे हंव। बाबा तुलसीदास कहे हे, नशा नाश की जड़ है भाई, फल इसका अति दुखदाई। वाह। एकरो बर चार पंक्ति लिखे हंव। आज हमर युवा साथी कहीं न कहीं भटके हे, वो मन ला ये पंक्ति के साथ मैं आह्वान करत हंव के जीवन ला झन खराब करव गा मउहा मा। वाह, वाह। ये डहर आत होही ना सुबह सुबह ला, गाड़ी वाला आया देखो कचरा निकाल, गाड़ी वाला आया देखो। तो इही कचरा निकाले बर मैं आह्वान करत हंव, कोन से कचरा निकालना हे? के जीवन ला झन खराब करव गा मउहा मा। गुटखा मंजन तंबाकू ला जोर के फेंकव झउहा मा। गुटखा मंजन तंबाकू ला जोर के फेंकव झउहा मा। अब जतका झन माता मन हे ना, गाड़ी वाला हे कचरा निकाल कही, खोज खोज के कचरा मन ला निकाल दो। काबर ये कचरा मन अइसे कचरा हरे, जे हमर पूरा घर के अंदर हवे अउ हमर घर ला बर्बाद करत हे। अउ हमन भोरहा म रथन। गुटखा मंजन तंबाकू ला जोर के फेंकव झउहा मा। क्या बात, क्या बात। ओ हमर का बिगाड़ करही, हमर का बिगाड़ करही, झन रहव गा भोरहा मा। वाह, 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 अरे वाह। गुटखा मंजन तंबाकू ला जोर के फेंकव झउहा मा। क्या बात, क्या बात। अभी ठंडा भी दिन शुरू होत हे, ओकरो बर दो पंक्ति आप ला सुनाना चाहत हंव। अउ बिल्कुल नवा नवा आज जाड़ हे। कुसुर मुसुर रहि रहि के, कुसुर मुसुर रहि रहि के, रतिहा हा पहावत हे। वाह, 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 वाह। हमरो गांव म जाड़ हा कुनकुन हा जनावत हे। हमरो गांव म जाड़ हा कुनकुन हा जनावत हे। बहुत बढ़िया सुनत हव। आज बेटा बाप के नहीं सुने, बहू सास के नहीं सुने, अउ नेता अउ पत्नी काकरो नहीं सुने। जिसको चुनते हैं वही हमको धुनते हैं, जिसको चुनते हैं वही हमको धुनते हैं। नेता और पत्नी कहाँ किसकी सुनते हैं। लेकिन आज के हमारे युवा पीढ़ी क्या सुन रहे हैं, देखिए, देखिए, मैं गानों के माध्यम से आपके पास एक चित्र खींचने का प्रयास कर रहा हूं। हम भारत को विश्व गुरु बनाने का आह्वान करते हैं। एक से बढ़कर एक धुरंधर हमारे देश में पैदा हुए, महापुरुष, महर्षि। लेकिन आज हम क्या परोस रहे हैं और हमारे जो पीढ़ी कैसे बदल रही है गानों के माध्यम से, आप तक पहुंचने का प्रयास करता हूं। जब हमन लइका रहन, हमला कोई अचानक पूछ दे, "ले बेटा गाना सुना," प्राइमरी पढ़न तब, तो हमर एक ठो गाना रहय, नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए। ये हम गाना सुनते थे। आज के बच्चे को आप बोलो, "चलो बेटा गाना सुनाओ," वो डायरेक्ट खड़े होकर सुना देही, जाने मेरा जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बेटा, ये बचपन में प्यार नहीं होय, बचपन में दोस्ती होथे, पढ़ाई लिखाई होथे। अभी जेकर दांत नहीं टूटे वो मन, बचपन का प्यार मेरा, तो कहां से आएगा? हम कैसे भारत को विश्व गुरु बनाएंगे? हम लोग जब थोड़ा सा युवा हुए तो फिर टोली में गीत गाते थे, गाना सुनते थे बड़ा हर्ष के साथ, मोर संग चलव रे, मोर संग चलव ना। वाह भैया। ये गिरे परे मनखे मन, अउ थके हरे मनखे मन, मोर संग चलव जी, मोर संग चलव ना। हमन का गात हे? काबर ओला हमन हा ऑनलाइन घलो अउ घर घर में जाके परोसत हन। अभी के हमन गाना गान, मोर संग चलव रे। अभी के हमन गाना गात हे, घर में मनवा मतात हे। रात के मैं सूत परदेसी मार के, मोर नशा बाढ़ गे, वो नशा बाढ़ गे। त वो तो गावत हे, गावत हे, लेकिन ओकर बाई घलो पलौंदी देवत हे। तनी नींबू चाट ले राजा, चाट ले, मारे हे पौआ उतारा मार ले। अउ पहली बहू बेटी होतिस नहीं, तो ओला नींबू नहीं चटवातिस, ओला तो करछू, बर्तन, झाला, लोटा जितना होतिस, फेंक के मारतिस, ओकर नशा उतार देतिस। लेकिन अभी अब मिला जुली सरकार है, गठबंधन सरकार चल रहा है। हमर जमाना के बबा मन मस्त गाना गाय। ले बबा गाना गाओ, गाओ, गाना सुने सब मिलके। कैसे गाना सुने? ओ मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी, राम सिया राम सिया राम। ये सुनते थे। ज्यादा से ज्यादा ये बताइए, एक गीत और चलता था, जीते जी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का, क्या जीना क्या मरण कबीरा, खेल रचाया। ये सुनते थे लकड़ी का। अभी बबा मन अउ डोकरी मन जेकर दांत नहीं टूटे, टूट गे, पूरा भोभली हो गे। ले बबा गाना गा के, कच्चा बादाम दादा, कच्चा बादाम, आना कुछ देखो, देखो, कच्चा बादाम। तो ये हमारे जो पूरा सिस्टम बदल गया है। और जब सिस्टम बदलता है ना, तो कवि को गुनना पड़ता है, कवि सोच में पड़ जाता है कि ये हम कौन से समाज की कल्पना कर रहे हैं। तब मैं एक चार पंक्ति आपको लिखता हूं, गीतों के माध्यम से आपको बताने का प्रयास करता हूं हम लोग क्या गुनते हैं। मोला गुनना मोला गुनना, मोला गुनना पर गे रे, सब जुन्ना पर गे ना। मोला गुनना पर गे रे, सब जुन्ना पर गे ना। अउ का जुन्ना पर गे? बड़े फजर के राम रमई मा हो। पहली ना आदमी उठे ते, जय राम भैया, जय साईं राम, हरि ओम, ये बहुत चलता था। आज आप किसी घर सुबह 4 बजे भी उठ के जल दो नहीं, तो मन अइसन गाना चले, काकरो घर डेक में चलत हे, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, 4 बजे शुरू हो गे। अउ कोनो पारा चल देबे त फेर चीख चीख के कहाथे, दौलत या शोहरत क्या लोगे तुम, मेरे जिंदगी से जाने का क्या लोगे तुम। तो भाई, ये सिस्टम जब आएगा तो हमारा विश्व गुरु बनाने का सपना कैसे पूरा होगा? तब कवि होकर मुझे गुनना पड़ता है, मोला गुनना पर गे रे, सब जुन्ना परगना, अउ बड़े फजर के राम रमई मा हो, बड़े फजर के राम रमई मा, ताता तुन्ना परगे रे। वाह, क्या बात, क्या बात। परगना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। का गुनना पड़गे? 2 रुपया के चौर के कित्ता, जम्मो धान बेचागे। अरे मोर जम्मो धान बेचागे। वाह भाई, वाह भाई, वाह भाई। मैं ऐसे नहीं कहत हूँ कि चौर दार नहीं देना चाहिए, लेकिन ओकरे चक्कर में पहली हमला याद हे घर, वो धान ला मींज मांज के हमन घर में लान, ओला रास मड़ान, राम लिखन, ओकर आरती उतारन। आज वो हा उहें लुआथे, खेत ओकर मइके हरे, अउ मइके में लुआ मींज के वो तुरंत ससुरार पहुंच जथे। अब एक नंबर के ओकर ससुरार खुलने वाला हे, एक नंबर के, है ना? तो तुरंत ससुरार पहुंच, तब मैं लिखथंव कि 2 रुपया के चौर के कित्ता, जम्मो धान बेचागे। वाह, मोर वाह, जम्मो वाह। धान बेचागे। बियारा बखरी परिया लहुट गे, लक्ष्मी उहें ल विदा ले, लक्ष्मी उहें ल विदा ले। छेरछेरा परब मा पैसा देथे हो। आदरणीय गुरुदेव साहू सर जी, छेरछेरा परब हमला याद हे। छेरछेरा परब में पैसा नहीं दिए जाए, ओमे अन्नदान के परब छेरछेरा कहे जाथे। लेकिन आज काकरो घर जाबे त पैसा देथे। ए न गा एक कट्ठा के हिसाब ले ले, 2500 कुंटल चलत हे, त एक कट्ठा के हिसाब से तोर अतना बनही रे भई, ले ले, है ना? लेकिन आज धान नहीं हे। तब हम लिखथन, छेरछेरा परब मा पैसा देथे हो, छेरछेरा परब मा पैसा देथे, कोठी सुन्ना परगे रे, मोला गुनना परगे ना। अउ अतके के मैं अपन स्थान ला ग्रहण करहूं। एक ठो प्रश्न पूछत हंव, चार पंक्ति लिखे हंव, हालांकि लंबा पंक्ति लिखे हंव, लेकिन चारे पंक्ति आप मन ला कहूं कि आज हमर हीरो कोन हे, आदर्श कोन हे अउ कोन ला हमन हीरो मानथन। ये सवाल आपके बीच करके मैं अपन स्थान ग्रहण करहूं कि उसने कटा दिए सर अपने, तब चल के आजादी आई। देश की मिट्टी के लिए मिट गए कितने अपने फौजी भाई। जो पर्दे पर आग लगाकर, फिल्मों में आग लगा रहा है ना, अश्लील दिखाकर, जो पर्दे पर आग लगाकर अश्लीलता को बांट रहे, जो अपने भाषण में हमको जाति पाति में बांट रहे, उनका दोषी कौन है? हम लोग भी है। कुंभकर्ण 6 महीना सोता था, हम लोग तो 5 साल सोने वाले लोग हैं। जो अपने भाषण में हमको जाति पाति में बांट रहे, क्यों सोए हम कुंभकर्णी नींदों में, क्यों सोए हम कुंभकर्णी नींदों में, अब तक क्यों हम मौन हैं? पूछ रहा हूँ जनगण मन से, देश का हीरो कौन है? पूछ रहा हूँ जनगण मन से, देश का हीरो कौन है? बोलिए भारत माता की। ताली के रिस्पांस थोड़ा सा कम हो गया असल में, और बस बहुत ज्यादा नहीं, हमर दुए कवि बचे हे। का हे, कवि मन के बीमारी हे, मैं आप ला बार बार बतात हूँ, अपन कमजोरी बता देना ठीक हे। पब्लिक से यदि रिस्पांस नहीं मिले ना, नर्वस लगथे। पहली बात, मैं हा बलपूर्वक आयोजक मन ला बोल के बैठा रहे हूँ आगू में, यदि आप मन नहीं रहिते, बताओ हमर का स्थिति रहतिस। कुर्सी वहाँ दूरी हम नहीं से, तो हमन बिना देखे आदमी जब तक मुंह ला नहीं हिले, होठ हा, ताली नहीं बजे, आगे काला बढ़बे गा। अब अति बड़े बड़े कवि ला के तो मैं हाथ जोड़ के निवेदन करे हूँ, आप मन सामने आए, कितना अच्छा लगिस। चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोड़। चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोड़, प्रेमी सज्जन आपस में मिले, खिल गए 7 करोड़।